छत्तीसगढ़िया क्रांति सेना के राजनीतिक विंग जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये दरी चुनाव के हिस्सा बनिस अउ चुनई म धरसीवा विधानसभा ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल प्रत्याशी रहिन अउ जोरदार चुनाव प्रचार के बाद जब मतदान की तिथि सिराइस, तब ये आकलन लगाए जात हे कि अमित बघेल धरसीवा ले जीत के पागा बांधही। इही बीच छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के कार्यकर्ता मिलके एक मयारू भेंट कार्यक्रम अउ मांदी भात के मजा उठाइन। दोंदे मोड़ तर्रा में अनिल वर्मा के फार्म हाउस में आयोजित ये कार्यक्रम म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी समेत जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रत्याशी अमित बघेल अउ संगे संग ओकर जम्मो कार्यकर्ता मन संघरिन। ये बेरा बइठ के सबो झन मांदी पारिन अउ अपन सुख दुख गोठियाइन। चुनई के बेरा प्रचार के अनुभव ल घलो ये बखत साझा करे गिस। महतारी बहिनी मन ये दरी पांव ले पांव मिला के धरसीवा विधानसभा ला प्रत्याशी अमित बघेल के संग नापिन हे अउ ये बेरा मिले करू कसा अनुभव ला घलो ये बेरा सोरियाइन अउ ये अनुभव के सुरता करके ठहाका घलो पड़िस, त कहूं-कहूं छत्तीसगढ़ियावाद ला लेके चिंतन के दौर घलो चलिस। प्रदेश म खेती किसानी के बेरा हे, लुवई चरम म चलत हे अउ संगे संग धान के समर्थन मूल्य में खरीदी घलो जारी हे। अइसे म छत्तीसगढ़िया किसान मन अपन काम बूता में लगे हे, लेकिन इही बीच अपन पार्टी प्रत्याशी के संग बइठ के मांदी भात खाए के घलो अनुभव लोगन लीन। ये बेरा लगभग 400 लोगन सकलाइन, जेमन एक संघरा बइठ के मांदी भात खाइन अउ चुनई म मिले अनुभव ल घलो साझा करिन। गांव गली प्रचार के दौर म कतको नवा लोगन घलो मिलिन अउ ये नवा लोगन मन हमर विचार ले प्रभावित होके हमर संग जुड़िन। उहू में ले कई लोग ये मांदी भात म सकलाइन अउ अपन जुड़े के अनुभव साझा करिन कि कोन तरह ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना के विचार ले बइठ के ओमन एकर संग जुड़े के मन बनाइस हे। आपके सारा समस्या के चाबी, तारा लगे हे। समस्या माने घर में तारा हे, हम खुसरे नहीं सकत हन। हमर बहिनी एक झन कहत रहिस, तो सारा समस्या के चाबी जेन हे, तेन राजनीति हरे। सामाजिक चिंतक अउ एक बड़े राजनीतिकार विष्णु बघेल जी घलो हमर बीच रहिन अउ ये बेरा उन अपन अनुभव ला साझा करिन अउ छत्तीसगढ़िया लइका मन ले आह्वान करिन कि राजनीति के चाबी ले ही छत्तीसगढ़ियावाद के संग प्रदेश के विकास के रद्दा खुलही, त आप सब सत्ता म काबिज करे के अगले पंचवर्षीय में आपके मुख्यमंत्री हो। तो जेन मन अत्याचार करत हे छत्तीसगढ़िया मन ऊपर, वो मन जेल में जाए, वो मन ला जेल में डालना है। छत्तीसगढ़ राज के सपना हमर सब्बे सियान मन देखे रहिस हे। डॉक्टर खूबचंद बघेल आजादी के पहिली देख डरे रहिस हे, 1946 में वो सपना देख डरे रहिस हे कि छत्तीसगढ़ राज ला अलग करे ले लागही, अलग करे ले लागही। ओकरो ले पहिली हमर सियान मन गुरु घासीदास किहिस कि मनखे मनखे एक समान, तेला तुमन पकड़े हव, जात पात के करव बिदाई। सियान विष्णु बघेल जी अपन अनुभव साझा करत हुए आम छत्तीसगढ़िया समाज ले अपील करिन कि हमन वो पुरखा के संतान अन, जेमन अपन स्वाभिमान अउ आत्मसम्मान बर अपन जान दे दिस। अइसे म आवव, छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान अउ स्वाभिमान बर आगू बढ़व। अंग्रेज मन कहिन, वीर नारायण, ते माफी मांग ले, हम तोला छोड़ देबो। वीर नारायण किहिस, मरत मरत, ये आपके आत्मसम्मान के प्रतीक हे। यही समाज, यही सब सियान मन के हे। तुमन ला राज ला लेना हे, गद्दी ला लेना हे। जेन प्रशासन तुहन मन के गिरफ्तारी के वारंट के पीड़ा के व्याख्या करत हुए उन कहिन कि लगातार परप्रांतीय मन छत्तीसगढ़ के खनिज ल लूटे हे, अउ जब तक आम छत्तीसगढ़िया मन अपन खनिज के रखवार नइ बनही, अपन छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा नइ बनही, तब तक ये अनवरत जारी रही। तो आवव, एक राजनीतिक विंग के रूप में अपन छत्तीसगढ़ महतारी के रखवारी के लक्ष्य साधन कटु अनुभव करे। वैसे ये मोर पांचवा चुनाव संचालन के मौका मिले हे अउ आगे अउ मिलही। काबर अब हमन ला हर चुनाव लड़ना हे, पंच, सरपंच, जिला, जनपद, विधायक, सांसद, सोसाइटी, नहर, माने हर जगह अपन खूंटा गाड़ना हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश संयोजक गिरधर साहू घलो आह्वान करिन अउ कहिन कि अब कोनो चुनाव नइ छोड़ना हे, हर चुनाव लड़ना हे। हमर आगू पैसा बांटत देखे, पार्टी के 500, 200 के नोट कड़कड़ाती नोट करावत हुए भाजपा अउ कांग्रेस वाला मन देवय। के स्वाभिमान के लड़ाई अनवरत मैं के मोर खरदैया रे बाबू, अभी जनम नइ ले, अउ काहे मोदी प्रदेश वा तुम ला हम खरीदबो।